सुणो के शाणो है ना या तो। शाणो, शाणो है बेटा, टाइम सिर दुकान गयो। ओ ले। आ के होयो, के का बीनणी है? हैं? ना बापूजी, बस वो थोड़ो आटे रो कट्टो टंकी में रिताणो। अबार ल्यार दियो जिको के? हाँ। तो बीनणी सा, मात्र 10 किलो कट्टो है, यानी कि लगभग थारे वजन नूं पांच गुणा कम। और धरती पर लगभग इंसान है नी, आपके वजन नूं आधो वजन बड़ी आसानी उठा सके, ध्यान है के? हाँ तो हूँ बापूजी भी लगभग माऊं कोनी नी। मारे भाई। इत्ता पापड़ा ना बणो बीनणी बेटा, इत्ता पापड़ा ना बणो, आगे फोड़ा पड़ी, कलड़ा घणा बुढ़ापा में आवता। अरे स्ट्रांग बणो, अंदर हूँ स्ट्रांग है। ओ तो चलो हूँ घर के मांयने हूँ आज। अरे जे कोई एक मौका नहीं है, फेर के करो भाई थे, हैं? तो मने तो बापूजी परात में घाल और ओसरणो ही तो है। हूँ टंकी मूं नी ले, सीधो कट्टे मूं ले लूं। आ को के नी के ल्यो बापूजी, थारी बीनणी कोई कमजोर है के, थे इयां हल्का में क्यों ले रहे हो, मैं हने कट्टो खाली कर दूं। ऐसी बात को करे नी है। कमर में दर्द है, जण वजन उठे कोनी बापूजी माऊं, जण कियां के दूं? मैं उठावां भाई, ल्यो बाहर आओ थे रसोई हूँ, वहां दो राउंड निकाल। बाहर कुण सा आई? रसोई में लुक जूं। अब आएगा मजा। इतो कट्टो है रो धरीजे कोनी। अब आएगा मजा। अरे मावड़ी खा गयो रे। ना बाबूजी ना, खायो कोनी, खायो कोनी। हाल तो मने खाली दिख्यो ही है। ए, मारी भाड़ा बूढ़े मारे। अरे के दिख्यो है? कॉकरोच बापूजी। हे भगवान, मिनखां ने कॉकरोच ही बना देते हैं, लुगायां थोड़ी घणी डरे तो है। अरे तो तू अड़े ले के है, तने कौन बारे मरे? बापूजी, मेरे कमर में दर्द है नी, जिको कई एक बेड देखते ही ज्यादा हो जावे, फिर मने सूणो पड़े। जण मैं देख्यो कि बारे जावां तो बेड देखी, इणा में अड़े लुक जावां, इयां रोटियां टाइम पर सोयां पाळ थोड़ी पड़े। बीनणी सा, आपरो दर्द इतो एक्टिव मोड माथे है नी, जिको बेड देखता ही इयां तेज होवे, तो आपने 5-7 दिन पीरे जा परो, बठे आराम कर लो, जाओ। ठीक है बापूजी, जाऊं मैं। फुर्ती करी नी बीनणी, हैं? हाँ बापूजी, जियां थे किया करो नी कि असली मजो न्यारा में कोनी सीर में। हाँ। तो बीसो रो बीसो मजो पीर में। जण ढील नी करनी। ठीक है बापूजी, जाऊं मैं, भायो आ गयो है। आ गयो? और पछे बापूजी, लोकल रे ही तो मजा है। बेटी हेलो नहीं, छींक मारे तो ही पीर आळा आ जाए। जाओ। हाँ बापूजी। थोड़ी देर बाद। अब आएगा मजा। अरे कियां बीनणी? बापूजी थे? और पछे बीनणी, लोकल का ही तो मजा है। अरे गूगल, एक घरेलू टंकी का वजन कितना होता है, बताया तो भाई। आपके सिलेंडर का वजन 30 किलो 200 ग्राम तक होना चाहिए। बोलो, पीरे के मायने तो 30 किलो 200 ग्राम भी वजन कमर के ऊपर इयां चक राख्यो है, जाण कोई खाली थैलो चक राख्यो है। और सासरे में 10 किलो वजन में कमर कीर्तन करे। बापूजी, पतो कोनी, पीरे में आवता ही कियां बो अंदर को बेटो जाग जाए और भाग भाग कर काम करे। हाँ, वो तो लाडी तू पीरे को नाम लेवता ही वो मण पक्के को टेचो ठे लेके तैयार होई नी। बी टेम ही हूँ समझ गयो, मैं चालो देखां तो सरी। बाकी चलो कोई बात कोनी बेटा, अब आओ आप। थारे अंदर जिको बेटो जाग्यो है नी, इने सासरे में काम नी लियो तो मने कह दी तू।